नमस्कार, जय जोहार संगवारी हो, आप मन ल सबसे पहली गणेश चतुर्थी की अग्रिम बधाई और शुभकामनाएं। जैसे कि आप मन देखत हो, यहाँ पर गणेश जी की प्रतिमा बनाया जा चुके हे और लगभग कार्य कंप्लीट होत हे। ये अभी जो व्यू आप मन देखत हो, वो हरे परखंधा, कुरुद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ के मूर्तिकार मन के कला के प्रदर्शन, जेमे देख सकत हो बहुत सारा मूर्ति यहाँ पर गणेश के मन बनाए हे और ये मन मूर्ति मन सिर्फ 100 रुपये से स्टार्ट होथे छोटे मूर्ति मन ह, और बड़े मूर्ति की बात करन तो 3000, 2000 से लेके 10,000 तक के मूर्ति यहाँ पर आप मन ल देखे ल मिल जाही। किस तरीके से भैया मन काम करथे और बहुत सारा मूर्ति, लगभग ये मन ह तीन पीढ़ी से मूर्ति निर्माण के काम करत आत हे, जेमे गणेश मूर्ति, दुर्गा मूर्ति आप मन ल स्पेशली देखे ल मिल जाही। अभी समय आए हे गणेश मूर्ति के, तो गणेश मूर्ति यहाँ पर बहुत सारा बन चुके, देख सकत हो। जो ये मूर्ति के मूल्य है, आप मन ला मात्र 2000 से स्टार्ट हो जाही बड़े मूर्ति ह, और छोटे मूर्ति की बात करन तो 100 रुपये से स्टार्ट होही और 300 रुपये के बीच मिल जाही। जैसे कि हमर माध्यम से जात हो आप मन हमर वीडियो ल देख के, तो वहाँ बात कर सकत हो कि हमन यूट्यूब से देख के आपके पास आहन, तो 200 रुपये आप मन ला स्पेशली डिस्काउंट वहाँ पर बड़े मूर्ति मन में दे जाही। और सबो प्रकार के मूर्ति वहाँ पर स्पेशली बनाए जाथे, छोटे मूर्ति, बड़े मूर्ति, सभी प्रकार के। और एकर स्थान पुनः एक बार बता देथन, ये स्थान है ग्राम परखंधा और विकासखंड कुरुद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ से है। आप मन ऑर्डर दे के भी यहाँ पर मूर्ति बना सकत हो। एकर मन के जो मोबाइल नंबर है, हमन दे देहन डिस्क्रिप्शन में, साथ साथ वीडियो भी आप मन ला देखे मिल जाही। ऑर्डर के बात करन तो ऑर्डर के लिए आप मन ला स्पेशली पहली से कॉल करके मन ला बताए ल पड़ही। और मार्केटिंग कहाँ कहाँ करथे तो कुरुद, जो कि जिला धमतरी के अंतर्गत आथे छत्तीसगढ़ में, कुरुद में मेन मार्केटिंग है। और ग्रामीण क्षेत्र स्तर के होए के कारण कलाकारी तो बहुत अच्छा है भैया मन के, लेकिन मार्केटिंग ना हो के कारण थोड़ा से मूर्ति की बिक्री और सेलिंग कम हो जाथे। तो एक जरिया है हमर मन के आप मन ला प्रोत्साहित करे बर कि आप मन यहाँ पर जाओ, उपलब्ध है बहुत सारा गणेश मूर्ति। आने वाला है गणेश चतुर्थी, ओमे आप मन अपन पंडाल में इकर मन के मूर्ति अगर रखना चाहत हो तो बिल्कुल इकर मन से संपर्क करो और यहाँ पर जाके इकर मन के मूर्ति खरीद सकत हो। परखंधा में बहुत सारा मूर्तिकार है, जेमे आपसी भाईचारा के साथ यहाँ पर मूर्ति निर्माण के कार्य करे जाथे, जो कि बहुत कम रेट में और सुसज्जित, जैसे आप मन जो थीम कहू वो थीम में यहाँ पर बनाए जाथे मूर्ति। अभी तो फिलहाल बन चुके हैं बहुत सारा मूर्ति, वहाँ पर जाके आप मन अपन हिसाब से अपन पसंदीदा जो मूर्ति है ओला चयन कर सकत हो और खरीद सकत हो बहुत कम रेट में। हमर चैनल के माध्यम से अगर आप मन जात हो तो वहाँ पर 200 रुपये आप मन ला डिस्काउंट बिल्कुल मिल जाही भैया मन से। तो इस तरीके से मूर्ति के निर्माण लगातार तीन पीढ़ी से करत आत हे और सभी प्रकार के कलर, रंग रोगन और थीम में यहाँ पर मूर्ति बनाए जाथे। जैसे कि आप मन बात करो तो सांचा के मूर्ति भी यहाँ पर बनाए जाथे। जो छोटे मूर्ति है वहाँ सांचा के लिए उपयोग करे जाथे, बाकी जनरली हाथ से ही मूर्ति के निर्माण करे जाथे, चाहे बड़े मूर्ति हो चाहे छोटे मूर्ति हो। और जो थीम आप मन तैयार करे हो बहुत ही सुंदर तरीके से अलग-अलग कार्य यहाँ पर चलत हे। छोटे मूर्ति मन के कार्य कंप्लीट हो गए हे पूरी तरीके से और बड़े मूर्ति के जो काम है यहाँ पर चलत हे, जैसे कि आप मन वीडियो में देखत हो कंटिन्यू। मूर्ति के रेट भी आप मन ला वीडियो में देखे मिलही, ओकर हिसाब से आप मन यहाँ पर मोल भाव भी कर सकत हो, किस तरीके से आप मन ला मूर्ति चाहिए। और छोटे मूर्ति आप मन ला मार्केट में मिल जाही, कुरुद विकासखंड, जिला धमतरी, छत्तीसगढ़ में मार्केटिंग भैया मन के द्वारा करे जाथे। बड़े मूर्ति बात करन तो बड़े मूर्ति के फोटो आप मन ला उपलब्ध करा दे जाही, अगर आप मन दिए गए नंबर में संपर्क करहू तो वहाँ से फिर आप मन ऑर्डर कर सकत हो कौन से मूर्ति आप मन ला चाहिए, और ओके हिसाब से आप मन रेट निर्धारित कर सकत हो स्पेशली मूर्तिकार मन से। और आगे भी आने वाला है दुर्गा नवरात्रि के पर्व, तो नवरात्रि के पर्व के लिए आगे से भी यहाँ पर एडवांस आप मन ऑर्डर कर सकत हो। फिनिशिंग की बात करूँ तो बहुत अच्छा फिनिशिंग भैया मन के द्वारा दे जाथे और लगातार मूर्ति बनात हे तीन पीढ़ी से, तो रग रग में कलाकारी इकर मन के भरे हुए हे। घर परिवार में सबो व्यक्ति के द्वारा एमे हाथ बटाए जाथे। और यहाँ पर देख सकत हो पैकेजिंग हो चुके हे मार्केटिंग के लिए, जो मूर्ति आप मन देखत हो अभी पैकिंग कर चुके हे, जो पूरी तरीके से सांचा से बने मूर्ति टाइप दिखत हे, लेकिन हाथ से बने मूर्ति यहाँ पर ज़्यादातर आप मन ला देखे ल मिलही। कारीगरी बहुत ही सुंदरता है और कलर रंग रोगन के जो क्षेत्र है वो बहुत ही अच्छा यहाँ पर देखे ल मिलत हे। आप मन भी संपर्क कर सकत हो दिए गए नंबर में और इकर मन से मूर्ति खरीद सकत हो। मार्केट में हो सके तो मार्केट में भी उपलब्ध है इकर मन के मूर्ति। और दिए गए नंबर, साथ साथ ये जगह के लोकेशन आप मन ला गूगल मैप के माध्यम से हमन ह प्रोवाइड कर दे हन डिस्क्रिप्शन में, वहाँ से भी जाके डायरेक्टली इनसे मिल सकत हो। और बात करन तो छोटे मूर्ति, बड़े मूर्ति, सब प्रकार के मूर्ति यहाँ पर स्पेशली आप मन के लिए, जैसे आप मन की आवश्यकता है वो हिसाब से आप मन ला मिल जाही। बहुत ही सुंदर सब प्रकार के मूर्ति यहाँ पर बनाए गए हैं। मूर्ति के मूल्य आप मन ला वीडियो में लगातार दिखाया जात है। परखंदा मूर्ति कला केंद्र, विकासखंड कुरूद, जिला धमतरी, छत्तीसगढ़ से ये मूर्तिकार है और आप मन स्पेशली ऑर्डर दे के भी यहाँ पर मूर्ति बना सकत हो। कोई भी प्रकार के मूर्ति, समय अनुसार यहाँ पर मूर्ति लगातार बनाए जाथे और तीन पीढ़ी से भैया मन के द्वारा मूर्ति लगातार बनात हे। वो हिसाब से आप मन देख सकत हो इकर मन के कलाकारी तथा साथ साथ फिनिशिंग जो कार्य है। शहरी क्षेत्र में बहुत ज़्यादा रेट में यही मूर्ति मन मिलथे, लेकिन ग्रामीण क्षेत्र में समय और संसाधन के उपयोगी होए के कारण यहाँ पर कम रेट में भी भैया मन के साथ आप मन बात करके मूर्ति बनवा सकत हो अपन थीम के अनुसार। आवन चलथन भैया मन से बात करथन किस तरीके से ओमन मूर्ति निर्माण करथे और कौन कौन से मूर्ति समय के अनुसार बदलाव एमे लाते रथे और कितना से कितना रेट तक एकर मन के मूर्ति बिकथे और कहाँ कहाँ एकर मन के मार्केटिंग होथे। नमस्कार, जय जोहार संगवारी हो। आप मन जैसे कि देखत हो, बहुत सारा गणेश मूर्ति भैया मन बनाए हैं। तो कतना से कतना रेट तक मिलही भैया मूर्ति मन, अगर चाहिए हमला तो? मूर्ति अब छोटे गणेश घर वाला, मतलब वो बड़े वाला के हिसाब से ना, 100 रुपये से चालू है तो 10,000 तक है मूर्ति ऐसे हमन कर। और समय कतना हो लग जाथे एमे बनाए में? ऐसे समय हमन मार्च से भिड़े हैं। 4 महीना हो गए। 4-6 महीना हो जाथे। बहुत सारा मूर्ति बना हो तो मूर्ति मन हा ऑर्डर कतना कन के ऑर्डर आए रहिसे अउ कतना कन हा बिक चुके हे अभी? अभी तो फिलहाल ये साल मार्केटिंग थोड़ा ठंडा है, ज़्यादा नहीं बिके। जैसे कि अभी 50-55 मूर्ति बने हैं, अउ बने हैं अपन पंडाल मन में, दो तीन ठन पंडाल है वहाँ। अभी 50-55 मूर्ति बने हैं, तो 20-25 मूर्ति निकले हैं, आधा और बचे हैं। बड़े छोटे दोनों बचे हैं। तो आपकी मूर्ति कहाँ कहाँ, कितना दूर दूर तक जाते हैं ऑर्डर? ऐसे तो हमार मूर्ति है बहुत दूर दूर, जैसे आसपास के गांव है, तोर मेंघा है, और ती कुरुद है, कुरुद के ऊपर सिहाद है, कोलियारी है, और एती का बोलते हो, एती मोंगरा, खैरा, बहुत दूर दूर तक जाथे। एती सिसिरा है, गुदगुदा है, और डहान तुनारी वाला मन बैठे आसपास के, आसपास के लगभग 20-25 किलोमीटर के अंतर्गत। 20-25 गांव और 20-25 किलोमीटर के दूर में जब भी जाथे। और आप मन बर मार्केटिंग कौन कौन से जगह जाथो मार्केट करे बर, बेचे बर? मार्केट करे बर जैसे अभी छोटे गणेश ला कुरुदे बस में हे करथन, वो ज़्यादा नहीं ले लेगन। जो भी अतना बड़ा बड़ा कहाँ लेगबे, छोटे गणेश बस कुरुद जाथे, तो बाकी सब गाँव में रहथे, गाँव में निकल जाथे। एकर बाद दुर्गा के तैयारी चलत हे। और मूर्ति मन प्राय हाथ से बनाए होही सबो? हाँ, वही मन पूरा पूरा हाथ से बने। छोटे मूर्ति मन जैसे सांचा यूज? हाँ, वो मन सांचा वाला रहथे, बाकी जो ये मन सब पेरा वाला है। आधा काम ह सांचा से होथे, आधा काम हाथ से होथे। हाथ से भी कारीगरी करथे ओमे। अउ आसपास में जैसे कि बहुत सारा मूर्तिकार होथे, तो फिर कंपटीशन वाला स्थिति आप मन बर आथे कि नहीं आए? हाँ, रथे ना, लेकिन अभी हमर गांव देहात के हिसाब से उतना नहीं है। कॉम्प्रोमाइज में चलथन ना। कॉम्प्रोमाइज में चलथन। है ना, अरदान परदान चलते रथे। अरदान परदान चलते रथे। मोर कर बिक जही तो ओकर कर भेज देबो, ओकर बिक जही तो मोर कर आ जथे। हाँ, आपसी भाईचारा वाले। चलथे, भाईचारा बिल्कुल बने है हमन के, ऐसे कंपटीशन नहीं है, नहीं रहा है।